खामोश कने ऐलान हमारे मान लो दोस्तों माता के कोटरी सरस्वती एक्सेट में सिंध इंक्लाइन लाइंस कोटरी की एक्सेट में ता सभी दोस्तों जो सभी तंजीमन जो सभी यूनियन जो शुक्रगुजार आया जे शार्ट काल पे बिल्कुल शार्ट काल पे ऐसा राती काल भी ऐ सभी दोस्त रात में किया अल्हम्दुलिल्लाह शानदार रैली जो को इत्माम थियो ता सभी के मुबारक हुजन हुकूमत के महीनन का इसे ये जगह सरकारी मुलाजिम हैं ये एहतिजाज पे हैं प्रशासन था ओड़ा ऐं गूंगा थी विया जो उन्हनि खे का बि शइ नज़र नथी अचे उनजी हेल्थ डिपार्टमेंट हुजे उनजी एजुकेशन डिपार्टमेंट हुजे इरिगेशन हुजे रेवेन्यू हुजे कहिड़ो डिपार्टमेंट जेको बंदि न आहे कहिड़ो डिपार्टमेंट बंदि न आहे हीअ नाहे बि आहे हीअ तव्हांजी नाहे डिपार्टमेंट बंदि लॻा पिया सोचो छो छो बंदि आहिनि ज़ाहिरी ॻाल्हि आहे हुननि खे एतिरो तव्हां मजबूर कयो आहे जो वीचारा बंदि आहिनि ऐं तव्हांखे असां ॿुधाइण चाहियूं था हीअ जेका असांजी तहरीक आहे उहा मुख़्तलिफ़ फेज़िस में आहे असां तव्हांखे झुकाए पोइ कमु वठंदासीं हिन महिल असांजो ऐलान थियल आहे बिलावल हाउस धरणे जो ऐलान थियल आहे ऐं असां इंशाअल्लाह उते लखे माण्हू कराची में पुरी करी इहो मैसेज ॾींदा त तव्हां असांखां ॾाढा न आहियो तव्हां असांखां हल पिया ॻाल्हायो असां ई तव्हांखे हिते ॿुधायो आहे तव्हां असांजे करे आहियो तव्हां असांजे करे आहियो असां तव्हांजे करे न आहियूं उन करे पंहिंजे दिमाग़ में जेका हवा आहे असांजी हुकूमत खे उहा कढी छॾे हीउ जेको मुलाज़िम आहे उहो पंहिंजे बच्चनि जे रोज़ी जे मथां रत ईंदी त तव्हांजी मिड़ी में रत रखंदो उनजे करे आउं चवां थो मां सिंध इंक्लाइन लाइंस असांजे मर्कज़ी जेको सदर आहे शमकास केवी उनखे सलाम पेश कयां थो जे सॼी सिंध जे मुलाज़िमनि खे गॾु कयो ऐं अॼु सिंध सरापे एहतिजाज हर तव्हांखे डिपार्टमेंट बंदि मिलंदो ऐं इहा वॾी जेका आहे तारीख़ में थी मिले उनजे करे छो त हीअ हिननि जेका वेसाह घाती कई मुलाज़िमनि सां हीअ जेका वेसाह घाती कई आहे इहा विसरण जोगी न आहे रिटायर्ड मुलाज़िम असां सां गॾु वेठा बीठा आहिनि साईं मधुर कुंवर ऐं ॿिया खोड़ सारा ते बीठा आहिनि असां उन्हनि जा बि शुक्रगुज़ार आहियूं ॻाल्हि इहा आहे त जेसीं हीअ असांजा मुतालबा मंज़ूर नथा थियनि पेंशन फॉर्म्स DRA ग्रुप इंश्योरेंस ये जगह असांजा इहे असांजो पघार आहे उहो जेको मुनासिब ॿुधाइणु खपे उहो सालनि खां कोन थो वठे उन करे असांजी गुज़ारिश आहे बड़ी हुकूमत खे हाणे गुज़ारिश न आहे हाणे हिननि खे का गुज़ारिश न आहे हाणे हिननि खे चितावनी आहे हाणे असांखे चितावनी था ॾियूं त होश खां कमु वठो कराची जा रोड तव्हांजा पूरा कोन पवंदा कराची जा रोड तव्हांजा पूरा कोन पवंदा कॾहिं सुपर हाईवे बिला कंदासीं तव्हांखे काॾे घुमण कोन ॾींदासीं अञा त तव्हां सोचो त तव्हांजे घरनि जे ॿार एक्शन थी सघनि था जेके असेंबली में वेठा आहिनि असांजे छो न आहिनि असां उन्हनि खे असांजे लाइ उन्हनि खे ड्यूटियूं कयूं असांजे नतीजे में हू जेको आहे प्रोसेस मां गुज़री करे ऐं हू जेको आहे एमपीआई थियनि था उन्हनि खे छा सम्झ में ॻाल्हि कोन थी अचे उन्हनि खे छा सम्झ में नथी अचे जॾहिं असां तव्हांजे लाइ हेतिरो सर्विस ॾियूं था असांजे लाइ तव्हां छा था कयो उनजे करे आख़िर में वरी इन ई उमेद सां तव्हांखे होश ईंदो कि न आयो त तव्हां होश तव्हांजो फसराईंदा तव्हां बेहोश थी वेंदो इंशाअल्लाह महिरबानी